अम्बे ते बौह्ने दी छां। देवी दे दुआले होन चौंकियां, घोड़िये सुहागे दा समां। ठंडियां मिट्ठियां हवावां झुल्लियां, अम्बे ते बौह्ने दी छां। देवी दे दुआले होन चौंकियां, घोड़िये सुहागे दा समां। इन्ने सिद्धे सादे लोकें कन्नै बेहियै गल्ल कत्थ करने दा अपना मजा। तुस आओ साढ़े गां, कदें आओ साढ़े गां। तुस आओ साढ़े गां, कदें आओ साढ़े गां। तुस आओ साढ़े गां, कदें आओ साढ़े गां। मिट्ठी मिट्ठी डोगरी बोलदे न डोगरे, सोची ते बचारी मुंहा बोलदे न डोगरे। जंगा जंदे हस्सियै ते औंदे निं ओह् नस्सियै, जालमें गी मारदे न तीर कस्सी कस्सियै। डोगरी खुआन दे इ'नें मिट्ठे बोलें कन्नै दोस्तो, कदें आओ साढ़े ग्रां दे अज्ज दे अंक च तुं'दा सभनें दा स्वागत ऐ। ते सभनें थमां पैह्ले मेरा प्रवीण शर्मा दा प्यार भरा नमस्कार। दोस्तो, अज्ज दी कड़ी दे बिच केह्ड़े ग्रां दी संस्कृति, केह्ड़े ग्रां दा इतिहास ते केह्ड़े ग्रां दी सभ्यता अस थुआढ़े कन्नै सांझी करन लगे आं। आओ दिक्खने आं ओह् केह्ड़ा ग्रां ऐ। ग्रां मंगतियां जिला कठुआ दी हीरानगर तसील दी दमाल पंचायत दा इक मोड़ा ऐ। एह् ग्रां जिला मुख्यालय कठुआ कोला लगभग 15 किलोमीटर पैह्ले जम्मू पठानकोट राश्ट्री राजमार्ग अमीरपुर थमां उप्परली बक्खी बसदा ऐ। इस ग्रां च इक बड़ा सोह्ना देवथान ऐ, जेह्दे कन्नै इत्थूं दे लोकें दी मती सारी आस्था जुड़ी दी ऐ। इस ग्रां च हर जाति दे बसनीक आपूं चें हिरख स्नेह कन्नै रौंह्दे न ते इसदी प्रमुख फसलें च कनक, ज्वार, मक्क, धान इत्यादि न। इस मोड़े दी कुल आबादी लगभग 1000 दे करीब ऐ, जेह्दे च लगभग 100 दे करीब कुंबे न। ते आओ दिखचै ग्रां मंगतियां दी संस्कृति, भाशा, सभ्यता पर आधारित साढ़ा एह् प्रोग्राम। दोस्तो, ग्रां मंगतियें दे बिच अस आई पुज्जे आं और अज्ज संस्कृति, इतिहास ते सभ्यता जेह्ड़ी सांझी करनी ऐ ग्रां मंगतियें दी। मंगतियें ग्रां दे बिच इक देवस्थान ऐ, उत्थै मत्था टेकियै ओह्दा आशीर्वाद लेई ओह् बी थुआढ़े तगर पुजाने दी कोशिश करने आं। अनंत हरि नारायण। दोस्तो, ग्रां दे बिच बड़ा सोह्ना जेह्ड़ा एह् देवस्थान बने दा, उत्थै मत्था टेकेआ, ओह्दा आशीर्वाद थुआढ़े तगर पजाने दी कोशिश कीती। इत्थूं दे मौजज बैठे दे न, उं'दे कन्नै गल्ल कत्थ करने आं, केह्ड़ा देवस्थान ऐ, ओह्दा इतिहास, संस्कृति, ओह् बी थुआढ़े तगर पजाने दी कोशिश करने आं। भाई जी, केह् नांऽ ऐ थुआढ़ा? मेरा जी चंद्र प्रकाश शर्मा मेरा नांऽ। शर्मा जी, एह् केह्ड़े देवस्थान दा स्थान ऐ? और खास करियै अस आखने भई ग्राएं दे बिच लोकें गी मती सारी आस्था जेह्ड़ी अपने कुलदेव कन्नै जुड़ी दी होंदी। और कुलदेव इक ध्याड़ा बनांदे न, जिसलै सारी बरादरियां भामें ग्रां छड्डियै चली बी गेदियां होन, तां बी बापस मुड़दियां न। केह्ड़ा ध्याड़ा थुआढ़ा? साढ़ा ध्याड़ा जी इक 23 जनवरी ऐ, साढ़े अपने जेह्ड़ा अपने कुला दा ऐ, जेह्ड़ा कुलदेव ऐ, ओह् गुग्गे नमां ही मनाने अस ध्याड़ा साल बर साल। एह् साढ़ी गरोच बरादरी दी मेल बी गुग्गे नमां ही ते 23 मार्च गी लगदी ऐ। बाबा उग्गर ऐ, एह्दा कोई 1780 दा ऐ एह्दा इतिहास। जैसलमेर राजा ही जसरोटै, ओह् डंगरें दा बड़ा शकीन हा। उन्न लाग्गै बन्नै संदेसा पजाया भई मेंही चाहिदी ऐ कोई शैल। ते जेह्ड़ा एह् साढ़ा बाबा उग्गर ऐ, इं'दे कोल इक बूरी झोटी ही, बड़ी सोह्नी, ते उ'नेंगी गलाया भई देओ बूरी झोटी, ते उ'नें आखेआ में निं देनी ऐ। ते शरीकें गी गलाया भई जाओ, एह्दी होर नेईं किश पेई चलदी, ते ओह्दी झोटी फाड़क दित्ती। फाड़क दित्ती ते 10 दिन रेहा ओह् तड़फदा, नेईं छोड़ी। राजे दे सामनै, कोठी दे सामनै, मैह्ल दे सामनै इक बाड़ा हा ते ओह्दे पर चढ़ेआ ओह् ते उत्थै उ'न्नै जी अपने ढिड्डा च छुरा खोब्भी दित्ता। उसलै उस जमाने च कटारां गलांदे हे ते अस हून छुरा गलाने आं। ओह् 8 दिन रेहा ते 8 दिन दे बाद जिसलै राजा पानी पीन लगा ते ओह्दे च लुड़ू ते रुट्टी खान लगा ते ओह्दे च लुड़ू। बाद च कुसै ने सधाया सधूया, राजे ने लोकें कोला कुसै कोला सधाया ते उन्नै आखेआ, "भाई, अपनी जुआ कोला आइयै ते बाह्र छोड़ो इसी, ते तां बचगा तूं, ते नेईं तां बचे दा निं ऐ। एह् ब्राह्मण बड़ा सच्चा सुच्चा ऐ ते तेरा कम्म खराब होई जाना ऐ।" जेह्ड़े साढ़े शरीक हे कन्नै, एह्दे कन्नै जेह्ड़े बाकी दे, एह् फ्ही कुसै गी चढ़ेआ ते उन्न गलाया, "भाई, जेह्ड़े मेरे शरीक होङन, भाई, उं'दे नै तुसें छिन्ना करना पौना।" एह् जेह्ड़ी जमीन ऐ साढ़ी, एह् जित्थै अस र'वा ने, एह् धमाल दी ऐ ते साढ़ा घर बी धमाल गै हा पैह्लें। फिरी उ'नें जेह्ड़े बाकी साढ़े कोई बजुर्ग रेही गे, उ'नें फ्ही एह् मंगियै लेआ ते तां एह्दा पिंडा दा नांऽ मंगतियां पेआ। दोस्तो, ग्रां दे बिच कुदरती एसी ऐ, ग्रां दे बिच लग्गे दे रुक्ख बूह्टे। अज्ज ग्रां दे चुराहे दे बिच इक बूह्टा ऐ, जेह्दी ठंडी छां दे बिच ग्रां दे लोक बैठियै अपने सुख दुख दियां गल्लां फरोला दे न। उं'दे कन्नै गल्ल कत्थ करी उं'दे मना दी गल्ल बी थुआढ़े तगर सांझा करने दी कोशिश करने आं। भाई जी, केह् नांऽ थुआढ़ा? मेरा नांऽ जिया लाल ऐ। जिया लाल जी, अज्ज अस दिक्खा करने आं मती सारी तरक्की करा करदे। उस तरक्की दे बिच इक चीज अस साढ़ी त्रट्टी चौड़ होआ दी, ओह् ऐ साढ़ी मातृभाशा। मातृभाशा। केह् आखना चांह्दे, इस भाशा गी लुप्त होना चाहिदा? में थुआढ़े प्रोग्राम पर बड़ा खुश आं। में थुआढ़े पर बहुत ज़्यादा खुश आं, जेह्ड़ी तुसें मेरी मातृभाशा जेह्ड़ी कायम रक्खी दी ऐ। तो तुस ड्यूटी दे जेह्ड़े बड़े पाबंद ओ ना, एह्दे पर में होर बी ज़्यादा खुश आं। जेह्ड़ी नमीं पीढ़ी ऐ, उं'दे बारे च केह् आखना चांह्दे? नमीं पीढ़ी गी अस इ'यै आखने भई अपनी मातृभाशा नेईं छोड़नी चाहिदी, चाहे जो मर्जी होऐ। में बड़े बड्डे शैह्रा च रेह्दा, बॉम्बे सिटी दे बिच, उत्थै लोक मेरे कन्नै मराठी बोलदे हे ते में उं'दे दा जवाब जेह्ड़ा अपनी डोगरी कन्नै दिंदा होंदा हा। अज्ज बी तुस मेरे कुसै इत्थै दे ग्रांऽ दे बंदे होङन, बॉम्बे दे शैह्रा च, ते ओह् आखदे भई वाकई जिया लाल साढ़े कन्नै डोगरी बोलदा। मराठी बाऊ जी जेह्ड़े मेरे कन्नै रेह्दे, ओह् बी आखदा भई अस एह् डोगरी कन्नै जवाब दिंदा। में उ'नेंगी उत्थें बी कुछ लफ्ज डोगरी दे सखाए। में आखना कि लोक इन्ने तक अज्ज तक आई गेदे न कि साढ़ी मातृभाशा डोगरी गी बोलियै लोक शर्म समझदे न। पर शर्म कैह्दी ऐ? जिन्नै जन्म दित्ता उसी शर्म नेईं समझनी चाहिदी। बिल्कुल सच्च गला करदे दोस्तो कि साढ़ी जेह्ड़ी भाशा ऐ, मिश्री दे सतुल्ल मिट्ठी ऐ और ओह्दी मिठास ऐसी ऐ। बड़े बारी में जिक्र करना, पता निं अज्जकल शुगर दी बमारी चली पेदी, उस मिठास गी दिक्खियै शायद लोक इस भाशा गी निं बोलना चांह्दे कि कुतै शुगर निं होई जा। पर पुच्छो उ'नें लोकें गी जेह्ड़े डोगरी बोलदे न, ओह् इंसुलिन दा कम्म करदी ऐ एह् भाशा। चाचू, केह् नांऽ ऐ थुआढ़ा? मेरा नांऽ गुलजारी लाल गुप्ता। गुप्ता जी, केह् कम्म धंधा कीते दा अपनी जवानी बेल्लै? जवानी बेल्लै में एजुकेशन डिपार्टमेंट च हा। शिक्षक दे तौर पर रेह् ओ तुस? एज ए हेडमास्टर रिटायर होआ। जी। इक गल्ल खास करियै जिसलै ग्राईं जीवन दी गल्ल होऐ, अज्जकल मते सारे लोक जेह्ड़े न, बिंद नौकरी लगदी ऐ ते खिट्ट दिंदे शैह्रा गी। जी। तुस ते हेडमास्टर रिटायर होइयै अज्ज ग्रां च ओ, केह् आखना चांह्दे भई ग्रां दा जीवन और शैह्रा दे जीवन च केह् फर्क मसूस करदे जेह्ड़ा तुस ग्रां निं छड्डदे? हवा जि'यां तुसें आखेआ कि बड़ा ठंडी हवा मिलदी ऐ इत्थें। ग्रां दे गब्भै इक बड़ा बड्डा बूह्टा ऐ, ओह्दे हेठ बेहियै लोक सुख दुख फरोलदे न अपना। एह् इस थुआढ़ी गल्ल कन्नै में सैह्मत आं, लेकिन किश ऐसियां फैसिलिटीज न जेह्ड़ियां ग्रां बिच नेईं हैन, शैह्रें च है। बिल्कुल। Just like education. पैह्लें जेह्ड़ी गल्लां हियां, अज्ज कोला 30-40 साल पैह्लें, ओह् नेईं रेही दी। हिरख प्रेम जिन्ना पैह्लें हा, ओह् नेईं रेह्दा। इक दूए दा दुख ऐ। इस गल्ला दा मिगी सोची सोची बड़ा अपने मन च बड़ा ज़्यादा बुरा फील होंदा ऐ कि इतफाक कैं निं ऐ। दोस्तो, एह् बजुर्ग न जिनें अपना बचपन इत्थै बिताए दा और शिक्षा दे स्तर गी उच्चा चुक्की आपूं शिक्षक दे तौर पर रिटायर होए। जो इ'नें दिक्खेआ, अज्ज फर्क दिक्खा दे न। पराने लोक किसान हे, उं'दे बिच हिरख स्नेहा। एह् गल्लबात दा सरिस्ता सांझा होआ करदा दोस्तो। हून ग्रां दी होर टोह् लैन्ने आं। दूई बक्खी अस दिक्खा करने आं भई नौजवान जेह्ड़े न, ओह् कोई खेढ खेढा दे न, उस खेढ गी बी थुआढ़े कन्नै सांझा करने दी कोशश करने आं। दोस्तो, ग्रां दे नौजवान बच्चे जेह्ड़े न, अपने इक खेढ खेढा दे न, ओह् साढ़ी पारंपरिक खेढ ऐ कबड्डी। कबड्डी खेढ खेढियै अपनी कसरत बी करा करदे, उं'दे कन्नै गल्ल कत्थ करने आं ते उं'दे मना दी गल्ल बी थुआढ़े तगर सांझा करने दी कोशश करने आं। भाई जी, केह् नांऽ ऐ थुआढ़ा? अमन शर्मा। अमन जी, खास करियै साढ़ी खेढें दी गल्ल कीती जा, कबड्डी कसरत आह्ली खेढ ऐ। ग्राएं च वैसे बी नौजवान जेह्ड़ा घरा दा कम्म बी करी ओड़ै तां बी कसरत होई जंदी। शैह्रें बिच अज्ज बच्चें गी अपनी कसरत करने बास्तै, अपनी सेह्त करने बास्तै जिम जाने पौंदा, ते ग्राएं दे ते शैह्रें दे बच्चें दे बिच केह् फर्क मसूस करदे? ग्रां दे बच्चे, अस आखने कि इत्थै खेढ कसरत बी करी लैंदे न, घरा दा कम्म बी करी लैंदे न, डंगर बच्छा बी रक्खे दा, ओह्दा कम्म बी करी लैंदे न। ते शैह्र आह्ले बच्चे स्कूल जाना, घर आइयै जां ते पढ़न चली जाना, कसरत कोई निं। अस बमारियें कोला बी बचे दे आं ग्रां दे लोक। ते शैह्र आह्ले हॉस्पिटल चली जंदे न, बमारियां लग्गी दियां, 100 बमारियां। ग्रां आह्ले बच्चे बचे दे न बमारियें कोला, खेढ कसरत च। पर इक बमारी जेह्ड़ी मिगी लग्गा दा, ओह् ग्रां च बी आवा दी ऐ अज्जकल, जेह्ड़ी ऐ मोबाइल, जेह्ड़ियां वीडियो गेमां जां मोबाइल पर गेमां न, ओह्दे कन्नै दमाकी कसरत ते होंदी, पर शरीरक कमजोर होआ दे, ओह्दे बारै केह् आखना चाह्‌दे? ओह् ते गल्ल ठीक ऐ थुआढ़ी, क्योंकि जेह्ड़ी मोबाइल चीज बनी ही, एजुकेशन आस्तै बनी ही, पर लोक इस चीज दा गलत यूज़ करा दे। कोई गेम आस्तै अपना बना दे न यूज़ एह्दा, कोई गलत चीज आस्तै करा दे, कोई हर चीज आस्तै। पर मोबाइल जेह्ड़ी ऐ एजुकेशन आस्तै, मेरा जित्थै तक मन्नना ऐ कि एजुकेशन पर्पस आस्तै मोबाइल सब तों अच्छी चीज ऐ। इक आखदे भई मोबाइल आने कन्नै समां जेह्ड़ा बचना लोकें गी, पर अज्ज मिगी लग्गा दा भई सब तों ज्यादा समें जेह्ड़ा वेस्ट होआ दा साढ़ा, ओह् मोबाइल करा दा। ओह् गल्ल ठीक ऐ थुआढ़ी, क्योंकि पैह्ले ग्रां च कोई बी फंक्शन होंदा हा, कुसै कुड़ी दा ब्याह् होआ दा, बच्चे, लोकें, जवान कट्ठे होइयै उत्थै ब्याह् च कम्म करान जाना, कुतै बी जाना, उस चीज च अस पिछड़ी दे आं। लोक मोबाइलें च बिजी ऐ, अपने कम्मां च बिजी न, क्योंकि मोबाइल ने इक साढ़ा ग्रां चा बिछाड़ी ओड़ेआ, कि लोकें कोला बिछाड़ी ओड़ेआ, क्योंकि हर अपना पर्सन, यूथ जेह्ड़ा ऐ, ओह् अपने फोन च बिजी ऐ। उसी कुसै कन्नै मतलब निं ऐ, ना घर आह्लें कन्नै टैंशन ऐ, कम्म केह् होआ दा, केह् नेईं होआ दा, इस चीज दे। दोस्तो, ग्रां दी सभ्यता इन्ने चिरै तगर संपूर्ण निं होंदी, जिन्ने चिरै तगर ग्रां दी नारें कोला अस कोई सुहाग, घोड़ियां, गीतड़ू जां भाखां निं सुनचै। ते हून चलने आं, निक्की निक्की ढोलकी दी आवाज पवा करदी ऐ, ओह् गीत संगीत, ओह् घोड़ियां, ओह् सुहाग, ओह् भाखां बी थुआढ़े कन्नै सांझा करने दी कोशश करने आं। दोस्तो, साढ़ी डुग्गर संस्कृति दे बिच मता गाने आह्ला गीत जेह्ड़ा ऐ, ओह् ऐ दुआसी आह्ला गीत, खास करियै उ'नें फौजियें लेई जेह्ड़े फौजी घरा बाह्र चली जंदे न नौकरी करने बास्तै, ते घर उं'दियां जेह्ड़ियां नारां न, ओह् चेता करदियां न, "पल्ला छपाइया डोगरेआ।" ओह् गीत थुआढ़े कन्नै सांझा कीता। हून ग्रां दियां नारां बैठी दियां न, उं'दे कन्नै गल्ल कत्थ करियै उं'दे मना दी गल्लां बी थुआढ़े तगर पजाने दी कोशश करने आं। केह् नांऽ जी थुआढ़ा? संतोष कुमारी। संतोष जी, गल्ल चेता औंदी ऐ, खास करियै मते सारे ग्रां दे जेह्ड़े नौजवान न, ओह् ते फौज च भर्थी होंदे न जां घरा कोला बाह्र गै जंदे। आखदे कंत जेह्ड़ा ऐ, ओह् बाह्रा दा पक्खरू ऐ ते औरत जेह्ड़ी घरा दी लक्ष्मी। किन्ना मुश्कल होंदा जिसलै पति बाह्र होऐ, कमाने जंदा, ते औरत कि'यां अपना घर सांभदी ऐ? औरत गी बड़ा मुश्कल होंदी ऐ जिसलै घर संभालना, अपने बच्चे, जो बी ऐ, सस्स सौह्रा होए, सारें दी मतलब उ'नेंगी सेवा करनी पौंदी औरत बास्तै। औरत ने घर दा जेह्ड़ा निक्का मुट्टा, ग्राएं च तुहानू पता सारे कम्म होंदे न, गवां बी रक्खी दियां होंदियां, पानी बी लेआओ, सब कम्म करने पौंदे। उप्परा कंढी दा खेतर होऐ ते आखदे उत्थै पानी होंदा गै पानी होंदा गै निं। ते उ'नें दूरा दूरा ही पानी लेआने पौंदा। फिर सारे कम्म उसी औरत गी करने पौंदा। जे बच्चे निक्के निक्के तां उ'नेंगी पालने पौंदा ऐ। ते आदमी दी फिर याद ते आंदी उसलै, आंदी नेईं जेह्ड़े दूर गेदे आदमी। बिल्कुल औंदी ऐ। आंदी। इक गल्ल ऐ, पैह्ले ते समां हा जिसलै कुतै आखदे लिखी लिखी चिट्ठियां भेजदे हे बाह्र, पर अज्ज चिट्ठियें आह्ला कम्म मुक्की गेदा। हून कन्नै गै संचार ने तरक्की कीती, टैलीफोन हत्था च ऐ, वीडियो कॉल बी होई जंदी ऐ। पर ओह्दे गल्लें च मतियां सारियां गल्लां जेह्ड़ियां चेता औंदियां न, गल्लां कोई कम्मा दी निं होंदियां। सिर्फ गल्ल केह् जंदी ऐ, पति बाह्र देश दी रक्खेआ बास्तै खड़ोते दा ते पत्नी आखदी, "मिगी सस्सू ने फलानी गल्ल आंदी जां फलानी चीज आखी ऐ", ओह्के लाह्मे जंदे न। क्या ऐसियां गल्लां अपने पति कन्नै सांझी करनी चाहिदी? करनी निं चाहिदी ऐसी गल्ल आखनी, की के ओह् दूर होंदे न गेदे, उ'नेंगी, उं'दे बास्तै मां प्यो बी इक बराबर होंदे ते स्त्री बी इक बराबर गै जनानी ऐ। ते करनी, लेकिन जनानियां करदियां हैन। बच्चे गी ऐसे संस्कार देने चाहिदे भई अपनी उस जनानी दी बी सुन लै, लेकिन मां प्यो गी निं भुल्लना चाहिदा अपनी। बिल्कुल सच्च गला करदे न दोस्तो, खास करियै हर रिश्ता जेह्ड़ा पैसे कन्नै जुड़े दा, सिर्फ इक्का रिश्ता जेह्ड़ा ममता दा ऐ। पैसे कन्नै जुड़े दे रिश्ते, प कन्नै भैन, प कन्नै भ्राऽ, प कन्नै प्यो, प कन्नै पुत्तर, प कन्नै पत्नी ते प कन्नै पति। अगर पति कोल पैसे होङन ते पत्नी बी आखदी भई सत्त जन्म मिगी इ'यै पति थ्होऐ, अगर पैसे नेईं होङन ते आखदी सतमां इ'यै होना चाहिदा। पर जेह्ड़ा इक्कै रिश्ता ऐ, ओह् ऐ ममता दा, जेह्ड़ा पुत्तर कनेहा बी होग, मां कदें निं आखग मेरा पुत्तर माड़ा ऐ। पर पुत्तर जिसलै कुसै दा बगाना होई जंदा, ब्याह् होंदा, ते फिर पुत्तर आखदे भई नोट भनाया ते गेआ, पुत्तर ब्याहेआ ते गेआ। हरिपुर नूरपुर ठंडियां न छामां, इत्थै बलोचें दा बौह्ना बौह्ना। दोस्तो, बड़ा सोह्ना जेह्ड़ा अस दिक्खा करने एह् प्हाड़ी संस्कृति कन्नै जुड़े दा गीत साढ़े हिमाचल ते जम्मू दी संस्कृति, डुग्गर संस्कृति गी दर्शा करदा हा। साढ़े कन्नै इक नार बैठी दी हैन, उं'दे कन्नै गल्ल कत्थ करने आं ते उं'दे मना दी गल्लां बी थुआढ़े तगर पजाने दी कोशश करने आं। केह् नांऽ जी थुआढ़ा? मेरा नांऽ जी विमला शर्मा ऐ। विमला जी, इक गल्ल खास करियै, अज्ज थुआढ़ा इक कंढी क्षेत्र दा ग्रांऽ ऐ, पर जेल्लै प्हाड़ी क्षेत्र आह्ली साइड चली जाओ, बड़ी उच्ची उच्चियां ढक्कियां, बड़ियां सैल्लियां रौंसलियां धारां। पर क्या कंढियें दा इलाका चंगा जां प्हाड़ी क्षेत्र दा इलाका चंगा? दिक्खो जी, जेह्ड़े प्हाड़ी च रौंह्दे न, उ'नेंगी प्हाड़ी आह्ला चंगा लगदा ऐ, ते अस कंढी आह्ले रौह्ने ते अस कंढी आह्ला बी ठीक लगदा। साढ़ी कंढी निं ऐ, अस ते इक सिटी दे बराबर गै, जेह्ड़ा साढ़ा पिंड ऐ। साढ़े पिंडे बराबर कोई पिंड निं ऐ इस पूरे साढ़े जम्मू स्टेट च। बड़ी मदद सरकार दी जी, सारियां गलियां, शिड़कां, घरें च फ्लैशां, सब कुछ उ'नें ठीक तरीका करा दे। पैह्ले इक ऐसा जमाना हा जिसलै कोई ग्रां कुड़ी धी भैन देइयै राजी नहीं होंदा, पर अज्ज जेह्ड़ी एह् बदलाव दिक्खा करने आं, ओह्दे कन्नै किन्ना स्हेई होआ दा, नेईं तां केईं बारी ग्राएं च जागत कुआरे बी रेही जंदे। जि'नें कुआरे रौह्ना, उ'नें कुआरे बी रेही जंदे, पर गल्ल एह् ऐ भई इत्थै असें पानी जिस बेल्लै सोहा होंदा, कुतै पानी निं होंदा, पानी छै छै करदा बगा दा होंदा ते कड़माइयां अपने आप आई जंदियां महाराज। पानियै कन्नै गै रुड़दियां कड़माइयां। रुड़दियां जी, पानी कन्नै गै। कड़माइयां ते मतियां आवा दियां। इक गल्ल में होर सुनना चाह्न्नां, खास करी पुत्तर ब्याहे दा कोई अजें जां नेईं? हां जी, ब्याहे दा इक। गोड्डे हत्थ लग्गेआ? नेईं, साढ़ा कोई गोड्डे हत्थ निं लग्गेआ। मेरा में पैर बंदने दी गल्ल करा करदा, बनदियां जां नेईं? नेईं, पैर ते बनदियां गै न, ओह् पर गोड्डे कोला थल्लै निं ढलदियां अज्जकल दियां। थल्लै पैरें जेह्ड़ियां परानियां, में त्रै त्रै बारी बंदियै ते मत्थे गी लांदियां हां, आशीर्वाद पक्का लैंदियां। अज्जकल ते सलाम दुआ गै होंदी ऐ, गोड्डे तगर गै पुजदी। पर गल्ल इक ऐ कि जे पुत्तर स्हेई होऐ ना, ते नूंह् अपने हत्थे च ऐ, ते जे पुत्तर स्हेई निं होऐ, ते नूंह् हत्थ हेठ निं रौंह्दी। मतलब, गल्ल एह् होऐ। बगानी ध्यू गी दोश देने कोला पैह्ले अपना घर दिक्खना चाहिदा। पैह्लें अपना घर दिक्खना चाहिदा। अपना सिक्का खोटा निकले तां। पैह्लें अपना सिक्का खोटा होऐ ते ओह्दे कारण नूंह् कची, ते जे अपना पुत्तर स्हेई ऐ ते नूंह् जेड्डी मर्जी जबरदस्त होऐ, ओह् फिरी फेरी फेरियै उत्थै गै आई जंदी। इक गल्ल मिगी सुनने गी औंदा भई जिसलै पुत्तर कोई खरा निकली जा ते प्यो छाती ठोकियै आखदा, "पुत्तर मेरा ऐ।" जे पुत्तर माड़ा निकली जा ते माऊ दे लाड ने खराब कीता। हां, तां ते माऊ दे लाड ने खराब कीता। पर लेकिन सारें दे अपनी अपनी किस्मत ऐ, कोई राजा बनदा ऐ ते कोई बेचारा फकीर बनदा ऐ, अपने अपने कर्म लैने न जिन्न कु'नै लैने। अ'ऊं गलानियां सच्च बो, मेरे बापू दे चाचुआ। अ'ऊं गलानियां सच्च बो, मेरे बापू दे चाचुआ। मिगी बी लेई चल कच्छ बो, मेरे बापू दे चाचुआ। मिगी बी लेई चल कच्छ बो, मेरे बापू दे चाचुआ। आपूं ते चली जंदा नौकरी ते छोकरी, आपूं ते चली जंदा नौकरी ते छोकरी, मिगी ते देई जंदा खुरपी ते दातरी, मिगी ते देई जंदा खुरपी ते दातरी। मेरा निं लगदा चित्त बो, मेरे बापू दे चाचुआ, मेरा निं लगदा चित्त बो, मेरे बापू दे चाचुआ। अ'ऊं गलानियां सच्च ओ, माड़े बांकू दे चाचुआ। मिकी बी लेई चल कश ओ, माड़े बांकू दे चाचुआ। बांकू दा चाचू कश लेई आ ते कम्म धंधा कु'न करना, पर ओह् नार जेह्ड़ी ऐ ओह् घरा बास्तै बनी दी, घर दा कम्म धंधा सांभना। पर अज्जकल मतियां सारियां नारां जेह्ड़ी घरा दा कम्म घट्ट, पर नौकरियें च बराबर साथ देआ करदियां न। इक नार बैठी दी ऐ, ओह्दे कन्नै बी गल्ल कत्थ करने आं, उं'दे मनै दी गल्ल बी थुआढ़े तगर पजाने दी कोशश करने आं। केह् नांऽ जी थुआढ़ा? हां जी, मेरा नांऽ नीलम शर्मा ऐ। नीलम जी, उ'आं थुआढ़े आह्ले बांकू दे चाचू घर गै न, लाग्गै? हां जी, घर गै न। घर गै न। हां जी। पर तां एह्का लामा निं ऐ, भाई मिगी बी लेई चल कश गै। तुसें अपने नेईं, कश नेईं, गै। बाहर बी जंदे ऐ, कम्म करन बी जंदे ऐ, 24 घैंटे घर निं रौंह्दे ऐ। कदी रात दो रातां बाहर बी कट्टना पौंदियां। मता चिर निं। 8 दिन बी कट्टना पौंदे ऐ। पर मता चिर निं जंदे हैन कि जेह्ड़ा बांकू दे चाचू गी कोल बठाना पवै? नेईं, मता चिर निं जंदे हैन। जान निं दिंदे जां जंदे? नेईं, नेईं, जंदे गै निं ऐ। उं'दा कम्म गै कुछ ऐसा ऐ, ओह् जाई निं सकदे। जाई निं सकदे। हां जी। इक गल्ल ऐ खास करियै, हां जी। आखदे बंदा, जि'यां में पैह्ले बी आखेआ, भाई बाह्रा दा पक्खरू, नार घरा दी जेह्ड़ी लक्ष्मी ऐ। हां जी। लक्ष्मी कि'यां बनदी नार घरा दी, जे कम्म धंधा सांभै तां? हां जी, अच्छे कम्म करै, बोलन चालन अच्छा, कम्म काज अच्छा ते घर दी लक्ष्मी। मतलब बोलन चंगा कनेहा होऐ, जेल्लै सस्सू गी दाबे थल्लै रक्खै? नेईं, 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 सस्स दी बी सेवा करै, अपनी बी ख्याल रक्खै, बच्चें दा बी ख्याल रक्खै, घर घ्रिस्ती दा, अपने रिश्तेदारें दा सारें ख्याल रक्खै। उ'आं तुसें बी कदें गोड्डे दबाए होंदे? हां जी, दबाए ऐ। जे ट्रंक ठनकांदियां होङन अपने आह्ला तां? नेईं, नेईं। नेईं, नेईं, साढ़ियां सस्स ते ठीक न, बेचारियां स्यानियां न होई दियां। हां जी। पर चलो, जिन्ना साढ़े कोला होंदा, अस अपनी कोशश करनी आं, जिन्ना होंदा उन्ना करी ओड़नी। पर अज्जकल दी जेह्ड़ियां सस्सरियां न, खास करियै ओह् दबक्खियां फसी दियां। हां जी। पैह्ले उं'दियां सस्सियां जेह्ड़ियां ओह् बड़ियां हाबी होंदियां हियां उं'दे पर, हां जी। ते अज्जकल नूंहां। हां जी। उ'नें पता निं केह्ड़े, जेह्ड़ी अज्जकल आह्ली सस्सै केह्ड़े पाप कीते दे न। पैह्ले सस्सरियां जोरावर ही ते हून नूंहां जोरावर आवा दियां। ओह् किस्मत ऐ अपनी अपनी। केइयें दियां सस्सां जेह्ड़ियां नूंहां ओह् शैल तली पर चुक्की लैंदियां, केइयें दी किस्मत होंदी कि बेचारियां इ'यां गै रुलदियां रौंह्दियां केई। बिल्कुल सच्च गला करदे न दोस्तो, इक बड्डा मूल मंत्र ऐ नूंहें कोल, अगर नूंहां धियां बनना चाह्न ते मावां सस्सां बी बनने गी त्यार होंदियां, पर धी पैह्ले बनने पौंदा। एह् गल्लबात दा सरिस्ता सांझा होआ करदा। दोस्तो, इक बजुर्ग माता होर बैठी दी, उं'दे कन्नै बी गल्ल कत्थ करने आं, उं'दे मनै दी गल्ल बी थुआढ़े तगर पजाने दी कोशश करने आं। मां, केह् नांऽ ऐ तुं'दा? विद्या देवी। विद्या देवी, विद्या ते सब तों बड्डी होंदी, जेह्दे कोल विद्या समझो ओह्दे कोल सब कुछ ऐ। ज्ञान जेह्दे कोल ऐ ओह्दे कोल सब कुछ ऐ। ते पराने बजुर्ग जेह्ड़े होंदे न ओह् ज्ञान दा भंडार होंदे न। केह् आखना चांह्दे ओ, ऐ भंडार? किश बी निं इस बेल्लै, उस्सै दा गै नांऽ ऐ, होर कक्ख निं, छड़ा रोन बान ऐ। रोन बान ऐ। रोन कैह्दा मां? केह् करना? गल्ल निं होंदी। केह् वजह, रोन कैह्दा मां? बजुर्ग इत्थै रेही जंदे, अग्गों जुआन चली जंदे, उं'दा गम ऐ। उ'ऐ रोने न, होर केह् ऐ? बड़े चाऽ कन्नै मावां पुत्तरें गी पालदियां न, पर उप्पर आह्ला केईं बारी उं'दे अग्गें पुत्तरें गी लेई जंदा। उं'दा दुख मां दे ढिड्डा गी कु'न फरोली दिखदा? उ'ऐ चार गे, इक्कै दे। अज्ज मां, पुत्तर ते ठीक ऐ, पुत्तरें दे पुत्तर अग्गें बच्चे न, उ'नेंगी दिक्खियै कुछ मना गी तसल्ली मिलदी ऐ? मिलदी, ओह् अपने थाह्रै। जिसलै बच्चें गी दिखदे ओ तुस, उं'दी जेह्ड़ी बगिया लाई दी ऐ, उसी दिक्खियै कुछ मना गी संतोष मिलदा ऐ? मिलदा ते ऐ। अज्ज पोतरा नूंह् बैठी दी ऐ कोल। राजी रौह्ना। सेवा करदी ऐ मां, पोतरा नूंह् कोल बैठी दी ऐ? सब करै दियां, सब करै दियां, इ'यै करै दियां। इ'यै करै करदी ऐ। होर कोई अग्गूं दा निं, कोई पिच्छूं दा निं, कु'न करना? इ'यै करै दियां, इ'यै खला दियां, पका दियां, लुआ दियां। पर कमी जेह्ड़ी ऐ ओह्, दोस्तो, बजुर्ग माता न, आखदे पे जिसलै मां दा कोख ओह्दे सामनै ओह्दा जिगर दा टुकड़ा जींदे जी चली जा, ते ओह् मावां जेह्ड़ियां न अपनी अक्खीं दा अत्थरू निं सुक्कन दिंदे। बेशक्क इं'दा पुत्तर जेह्ड़ा इं'दे अग्गें चली गेदा, अजें साल निं होआ दा, पर अत्थरू जेह्ड़े न ओह् लब्भा करदे न कि मां गी किन्ना दुख होंदा। अज्ज उस बगिया दे बगीचे दे जेह्ड़ियां कलियां न, इं'दे नूंहां, पोतरा नूंहां जां बच्चे कोल बैठे दे न, उ'नें दिक्खियै फ्ही बी हिरख स्नेह करदियां न, मन लाने दी कोशश करदियां न, पर ओह् जेह्ड़ा बाग देआ इक फुल्ल इं'दे बगिया चा उज्जड़े दा, ओह्दे आह्ले ध्यान करियै अत्थरू निं सुकदे। एह् गल्लबात दा सरिस्ता सांझा होआ करदा दोस्तो। हून चक्की दी आवाज़ आवा दी, कोई चक्की पर किश पोआ दा, ओह् बी थुआढ़े तगर पजाने आं। साढ़ी डुग्गर संस्कृति दा ओह् बी इक हिस्सा ऐ। जेकर करने आं धर्मी, धर्मी ऐ उचड़े नक्षत्र मेरे राम। जनक राजे घर करने आं धर्मी, धर्मी ऐ उचड़े नक्षत्र मेरे राम। उचड़े पर्वत साधु दा कुटिया, ओते दोस्तो, ग्रां दे बिच जिसलै तार होऐ, ऐतवार होऐ ते देवतें दे द्वारे पर जिसलै लोक जंदे न प्रसादे चढ़ाने गी, खास करियै खीर ते कन्नै मालपूड़े, एह् बी सोआद जेह्ड़ा, एह् प्रसाद जेह्ड़ा देवते दा असें चक्खेआ और थुआढ़े तक्कर बी इक सोआद पजाने दी कोशश कीती ऐ। मिगी पता तुस मिगी दिक्खियै ते बोलदे होगे, "भई नंद लै दा आपूं हर ग्रां च जाइयै ते सोआद सांझे करदे, थुआढ़ी जीभें चा पानी निकलदा।" पर ऐतवारें तुस बी अपने अपने चु'ल्ले बालो ते मेरे कन्नै बेहियै इ'यै लेह् पकवान खाने दा बक्खरा गै मजा ऐ। दोस्तो, साढ़ी डोगरी धाम दे बिच खास करियै मुख्यतः जेह्ड़ा सोआद औंदा ऐ, ओह् ऐ दाल भत्त ते माह्नी दा। अज्ज इक मंदर दे बिच भंडारा चला दा, उस भंडारे दा सोआद बी थुआढ़े कन्नै सांझा करने दी कोशश कीती ऐ। मेरे ख्याल च जिसलै दाल भत्त माह्नी दा नांऽ लैता जा ते सारें दे मुंहै च पानी आई जंदा, क्योंकि अंबला दा सोआद, माह्नियै दा सोआद गै नराला होंदा। दोस्तो, ग्रां दे बिच इक परिवार ऐ जेह्ड़ा संयुक्त रूप च किट्ठे खड़ोते दा और उं'दा प्रोफेशन जेह्ड़ा डाक्टरी ऐ। और डाक्टर जेह्ड़े न, खास करियै ग्राएं दे बिच लोकें गी कोई दुख दर्द होऐ ते सारे किट्ठे होंदे न। एह् साढ़े कोल डाक्टर सुशील होर न। डाक्टर साहब, थुआढ़ा स्वागत पैह्लें सभनें थमां। हैलो। इक गल्ल थुआढ़े कोला अस पुच्छना चाह्न्ने आं डाक्टर साहब, एह् जिसलै ग्राएं दे बिच कोई बमार होई जा, कुसै किस्म दी बी दुख दर्द होऐ ते आइयै डाक्टर कोल औना पौंदा। खास करियै अज्जकल जेह्ड़े बरसांती दे दिन, खेतीबाड़ी, किसान जेह्ड़े न, ओह् खेतरें जंदे, सप्प कीड़े दा बड़ा डर होंदा। बिल्कुल, बिल्कुल। एह्दे बारे च केह् आखना चांह्दे? एह् जनाब, में ते तुहानू इ'यै सनांग कि अस बी नेईं तां शैह्र च रेही सकने आं। जी। पर बस सानू इ'यां इक, मतलब कि परमात्मा दी तरफों गै इक अंदर आवाज़ आंदी ऐ कि पिंडें दी गै सेवा करनी ऐ, पिंडें च गै रौह्ना ऐ। साढ़े बजुर्ग, साढ़े मम्मी, साढ़े दादी, बुआ जी, सारे इत्थै गै न। जी। असें बी, मतलब कि इत्थै गै रौह्ना अपना पसंद कीता ते दिन रात, भाएं 12 बजे दा होऐ, 1 बजे दा होऐ, जिसलै मर्जी, जेह्ड़ा मर्जी आवै, सारा परिवार गै खलोई जंदा ते सारे गै सेवा करदे न। जी, जि'यां हून गल्ल कीती भई सप्प कीड़े दी ब्हार ऐ, किसानें गी होंदी, कोई ऐसा कोई केस औंदे न थुआढ़े कोल अद्धी रातीं कोई हां, बड़े, बड़े, बड़े केस औंदे न, औंदे न। जो साढ़े कोला हैंडल होई सकदा, अस करने आं, फर्स्ट एड दिन्ने आं, ओह्दे बाद डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल कठुआ ऐ, जम्मू ऐ, बाय रैफर करी दिन्ने आं। मते सारे अस दिक्खने आं भई ग्रां दे लोकें गी पता निं होंदा, कोई बमारी होऐ, अद्धी दबाई ओड़दियां, ओह् मौके सिर दवाइयां निं खंदे। कोई निक्की मुट्टी सिर पीड़ा दी टिक्की खाइयै ते अपना उपचार करी लैंदे। एह् ते सर ठीक आखेआ तुसें, एह् पिंडें च थोह्ड़ी इन्नी हारी अवेयरनेस चाहिदी ऐ ना। ते बाकी फिर बी जिन्ना साढ़ा सैह्योग होंदा, साढ़ा सारा परिवार गै पूरी शिद्दत कन्नै सारे गै, मतलब खड़े होई जंदे न, रातीं बी जागी पौंदे न। जेह्ड़ा मर्जी आवै, फटाफट पूरी सेवा करदे न। साढ़ी दादी होन गै साढ़े स्याने बजुर्ग न, जी। एह् बी आइयै पानी पलाना, गर्म पानी करना, जो बी करना, सारा गै पूरी सेवा करदे न सारे। दोस्तो, एह् ही संस्कृति ग्राम मंगतियां दी, जेह्ड़ी अज्ज थुआढ़े कन्नै सांझा कीती। एह्दे कन्नै गै अज्ज दा अंक इत्थै गै समाप्त करने दा अस थुआढ़े कोला आज्ञा चाह्न्ने आं। हां, अगर तुस अपने ग्रां असेंगी साद्दा देना चांह्दे ओ ते घैंटी मारी सकदे ओ साढ़े इ'नें नंबरें पर। एह्दे कन्नै कैमरामैन दीपक ते मिगी प्रवीण शर्मा गी देओ आज्ञा। नमस्कार, जय जम्मू, जय डुग्गर। ठंडियां मिट्ठियां हवावां झुल्लियां, अंबे हेठ बौह्ने दी छां। देवी दे दुआले होन चौंकियां, घोड़िये सुहागे दा समां। ठंडियां मिट्ठियां हवावां झुल्लियां, अंबे हेठ बौह्ने दी छां। देवी दे दुआले होन चौंकियां, घोड़िये सुहागे दा समां। इन्ने सिद्धे सादे लोकें कन्नै बेहियै गल्ल कत्थ करने दा अपना मजा। तुस आओ साढ़े ग्रां, कदें आओ साढ़े ग्रां। तुस आओ साढ़े ग्रां, कदें आओ साढ़े ग्रां। तुस आओ।